जय सेवालाल। आज गामेर जो एक एम्प्लॉयी भिया छ, आज मंगूलाल भिया भी दी शब्द केवणु केताणी हम केरे छा। आज नायक कारभारी येत जो सरपंच येत व्यवस्था कुकाई चालरो छ भिया, तमार गामे वडीती? से गोर भाईन जय सेवालाल। जगत जननी जगदंबी याडी, जगत गुरु सेवालाल बापू, रामराव बापू, दीक्षा गुरु प्रेमसिंग बापू, सेन मारो प्रणाम। आज आपणो बंजारा समाज सारी भारतेर माई फेलन छ। आज आपणो प्रेमसिंग बापू ओर जीवेन रात दन श्रमा करतो हुओ सारी दुनिया घर घर गोरूर घर जारो छ, सेन चेतनेम लारो छ। पण आपण गोर भाई आज भी आखी मिचन सुते छ। सही तरीकाती ओर आदेशन पालन करते हुए चालिए तो घणो आचो विये। अन आज वो आवडा ओर कोत्तापल्लीर माई दीक्षा भूमि करताणी, एक जागा करताणी आत मंदिर भंदारो, आतेती वत पोरागड़े कन भी घणो मोटो क्षेत्र कीधो। उसे आपणेर लिए आज पीढ़ीन पीढ़ी रे जावच वो। आज आपण कोनी, अशी 10 पीढ़ी मुणा काय तो भी वो एक आपणो क्षेत्र पोहरा देवी क्षेत्र कतो एक आपण गोरूर काशी छ, जसो काशी सरीक एक दितीने करगो आपणेन वो। क ओरो नाम अमर वेगो। हाँ, पेनगंगा कन करगो, आत कररो, हर जागा ओर जीवेन आपणेर लिए तपस्या करतो हुओ, आपणेर लिए आप भगवानेन प्रार्थना कररो छ क मार गोर समाज से एक रेवणो, गोर समाज से आचे रेवणो, से क्षेमम रेवणो, से आचे बुद्धि रेवणो, आचे कामाम रेवणो, उंदूर बाल बच्चान नौकरी आवणो, उंदूर घरेर माय सुख रेवणो। हानु केताणी आपणेर लिए ऊ याडी जगदंबा देवीन प्रार्थना कररो, सेवालालेन प्रार्थना कररो छ। पण आपण कोनी के वोन भूल जारे छा, आपण आपण कामेर मायज परेशानी छा। आपण भी ओरे लिए ओरकन आपण आया तो आपणेन आशीर्वाद मळेवाळ छ, अन आपणे लिए वोन भी जरा खुशी लागेवाळ छ। ओर लिए आपण भी आपणे जरा वच। आपण नायक मोठे मोठे MLA वेगे, मोठे मोठे मंत्री वेगे, मोठे मोठे MP वेगे, मोठे मोठे चेअरमॅन वेगे। या एक वात, आज मोठे मोठे केरे छा भ्या आपण MLA वेगे, MP वेगे। आज आपण जो कति भी जो व्यवस्था छ बंजारा समाजेर, येतेर लोकल लीडरेर स्पंदना कू छ? अबे ताणु येतेर लोकल लीडरेर स्पंदना कू छ, ओर बारेम को तो। अब स्पंदना कतो म एकेरीज बारीमा काई के सकानी। सेर बारीम। सेर बारीमा जो भी जीत जाव जको आवच, आताणी मन सामळो जो कोण तो भाग प्रार्थना आता कुणसी प्रोग्राम रचना आवच, बापू उंदुर मर्यादो भी करच, वो बेसच, स्पीच दच, क म हानु डेव्हलप करूचू, म हानु करूचू, म बंजारा शिवार लिए हानु करूचू कच, उजी पच दुमार बारी आय, अब करिये कजो को मन तो अतरा मालम छे भा। एक वात भ्या, हम भी जो आये ते अंगेर वणा, मोटी मोटी हामी देन चले, जन हमेन अतरा उत्साहम लागो क ई दीक्षा भूमि एक हाईलाइट वेगी स्थानम कररे छा, पण आब आवगी अजे 11वा डेट। हाँ। पण येते एक मनक्या पुरगु छे, लीडर छे, लीडर। एक लीडर दिकारे कोनी एक। आज मोठे मोठे से हार हारन, हार हारन, केर सराप छो? याडी जगदंबा सेवालाल सराप छे। हाँ। ये हम केरे छा जवाब। का येते, ये जो कोत्तापल्ली रेदे या पोरागड रेदे, ये कति आपण लीडर कति जायनी। वो दुसरे देवेन मानच, दुसरे देवेन। उंदुर कन जान डेव्हलप करच, उंदुर कन जान वीणा पकडच। बस आज कोत्तापल्लीम का छे के? कनाई बापेनच बाप किया तो ठीक रिये, कोरी कारण बाप केती वेईनी। आपण याडीन आता आपण बापून आपण भूलताणी, तम केजू दुसरेला धाशिया तो दुसरो आपणेन कतराक जण साथ देवाळो छ। अन तम केजू जो भी लीडर विये, वो हुबर जनाज आवच, बापू आशीर्वाद द करन कच, बापू सेनज आशीर्वाद दच, पर जो चित्तशुद्धिती काम करिये, बापूरो सेवा करिये, वोन बापू अंतःकरणेती आशीर्वाद दच। ई सेज जाणच, आपण दीड आखी वाळ जना अतरा बोलो सोचरे छा, वो तो हजारो आखी वाळ छ। उंदुन कतराक न कळ, कुण मनक्या कतरा काम कररो छ, कुण मनक्या कतरा चित्तशुद्धिती मन भजरो छ, केताणी उंदुन आशीर्वाद मळ। तम केजू, याडी उंदुन बरोबर आशीर्वाद दच, अन उंदुन बरोबर जितावच, वो उंदुर जतरा करे, सुतरा करिये, जतरा फळ मळच। ये मारे एक इच्छा छ, अजी कोत्तापल्लीना ये अब, ई मार न्यूज सांभळताणी भी, आताणी काई स्पंदना देन काम कराय तो, उंदुन याडी भरपूर दच केताणी मार विनंती छ। ई एकच जगह येतेर बाद मार आवेदन देखरो तो, आज कतको जाजान कतरा को काम करे छा, हम सांभळे मारे छा। हाँ। पछ ई कोत्तापल्लीन, ये ज आपण कोत्तापल्लीन हाईलाइट करे सरीक नी, आज एक अधिकारीन लगातानी गवर्नमेंट रेस्पॉन्स दे सरीक। एक बाथरूम पब्लिक आज खतम होता है। अबे अड़ी रू चौड़ी रुयम चले आज को तो भी जंगल झाड़ी मांग छे, इदे अनु बाजूम देखरो छु बे, आमा व्यवस्था देखो तो अतरा अंधकार छे। अन लोक येत कतरा आवच भिया, लाखोती आवच। लाखो मनकी आवच। उंदुन कोई टॉयलेटेर सोई छेई आत, उंदुन कोई चुलो करन खावा सोई छेई आत, उंदुन कोई राख तो सोई छेई आत, कती एक शेड छेई आत। से वातेरो वेला छ आपण गोर भाईरो, से वेन ये मोटे लोक आप सात आठ MLA जीतेच गोरमाटी। से भळताणी वत गवर्नमेंट कन केताणी काई तो भी कराय तो भगवान उंदरो भी आचो करे, याडी उंदरो आचो करे, प्रेम सिंह बापूर आशीर्वाद उंदुन भी लागच। भिया, उजेक वात छ मन केणो, एक घणी मोट वात छ भिया। अबे ये तो आव तो टेंटेर व्यवस्था, ये खर्चुर व्यवस्था, ये अब तो से देखाय मत छ, थोड़ा थोड़ा लिप ले रे छ लीडर लोग। हाँ। ई करावा चा के दे रे छ, थोड़ा बहुत दे दे रे छ। आज अतरा दाचा के रे छ, वो तो कोनी के 10 अन 5000 दे देन चले जा रे छ। वो कमारो छ कच नी, वो महाराज भकम ई कररो छ नी, वो घालच के रे छ भिया। आज जाग जाग भी डेवलपमेंटेर मंदिरेन भी से जाग जाग जारी छ। पछ वो मंदिरेर लिए आजी तम घाल रे छो, पछ आज कुळ देवता छ आपण। जो कुळ देवताना आपण का स्पंदना दानी के मारे एक डाउट छ भिया, ओर बारे तम काई केरे? अब तम केजू जत्रा भी चित्तशुद्धि ती करिये वो खूब आचो वात छ देर। अब वो कर रे कोनी, उंदुन देर बापू केरो छ। करो भाग्यताणी। आवच अब बापूच करा, बापू से अब आवा, बापूच टेंट घाले लगाड़ा, बापूच से व्यवस्था करन निकळ जा। वो आवा, उभे उभे स्पीच करता, म हानू करू छु, म तन्नू करू छु, म सवार डेवलपमेंट कराऊं छु, लारे दन भूल चाले आपो। अब वना सेवेन करिये, तम केरे जू सेवेन मानिये, तो खूबच आच वात छ दीक्षा भूमि डेवलप छ, डेवलप करिया तो आपणो जगेर माई नाम भी आवच, कोरी कारेम भी नाम आवच। मार भी एक संदेश छ भिया, अबेर जना भी जो छ, जो ये लीडरेन भी बापू आचो केताणी, अब काई कतो भी दुश्मनेर वात दिखाव तू दिखाव छ। येन तो काई के सके नी, काई कतो वन पिसा दे दिनो वे जना, वो हानू बोल रो छ केन कचा, पण केनी कोई पिसा छेनी, हम स्वच्छंद आरे छा कोत्तापल्लीन का, येतेर बाधा वळखताणी। खाली येतेर जो व्हाट्सएपेर फोटो देखान, येत कोई आरे छ काई, जतरा वांग दिकारी छ काई, अतरा काम चाल रो छ कतो कोई एक मनक्या छेनी, दे सेवालाल जो छेनी, दे नृसिंह। और स्वयं आताणी आज कतरा को दनेर काम कर रो छ बा। वोन हम धन्यवाद कचा हमार टीवी वडी ती, समाज वडी ती। भिया, उदा वो भिया भी थोड़ा मुणांग आओ भिया तम। आपण रमेश का? ईश्वर भिया, वो भी भक्कम दने ती बापू लार रेताणी। आपणो गाम कुणसो भिया? हाँ? कोलूर तांडा। कोलूर तांडा ती आया छ, वो आताणी ती छ, जो जो बगले ती आरी छ, पण आपण कनेर आदिलाबाद जिल्लार लोक तो एक भी दिखारे कोनी। भिया खाली गामेरो भिया छ, वो हबाल बापू दर्शन लेन आया छ। म केरो छु का हार जो चुट्टुपक्कल नायक, कारभारी, डाव विय, सरपंच विय, पटला विय, कोई विय, बापून थोड़ा थोड़ा तो भी तमार गामे ती थोड़ा थोड़ा मनक्यान मेलताणी व्यवस्था देखणु केताणी मार केरो छु। जय सेवालाल, जय सेवालाल।